नोकिया एंड्रॉइड मोबाइल फोन जी धूम। नोकिया जो सस्तो एंट्री लेवल फोन मार्केट में मुतारिफ। HMD ग्लोबल ख़ामोशी सां पंहिंजो सस्तो स्मार्टफोन नोकिया C3 मुतारिफ करायो आहे, जेको फ़िलहाल चीन में दस्तयाब थींदो। हिन फोन में बेज़ल काफ़ी वॾा आहिनि, यानी उनखे पुरानी डिज़ाइन जो चई सघिजे थो, जॾहिं त 5.99 इंच जो डिस्प्ले HD प्लस रेज़ोल्यूशन सां ॾिनो वियो आहे। फोन में ऑक्टा कोर प्रोसेसर आहे, जेको मुमकिन आहे त यूनिस्को SC 9863 SoC आहे। नोकिया जे हिन नए स्मार्टफोन ते 3GB RAM ऐं 32GB स्टोरेज मौजूदु आहे, जॾहिं त माइक्रो SD कार्ड स्लॉट बि मौजूदु आहे, जंहिं सां स्टोरेज वधी 128GB थी वञे थी। नोकिया C3 में 3040 mAh बैटरी आहे, जॾहिं त FM रेडियो, हेडफोन जैक, डुअल सपोर्ट, एक्सप्रेस के जहिड़ियूं ख़ासियतूं जल्दी गूगल असिस्टेंट या ॿियनि एप्स खे खोलण लाइ आसानी सां फराहम थियूं आहिनि। फोन में एंड्रॉइड 10 ऑपरेटिंग सिस्टम आहे, जॾहिं त साम्हूं ऐं पोइते हिकु कैमरा आहे। पोइते कैमरा 8 मेगापिक्सल ऐं साम्हूं वारी कैमरा 5 मेगापिक्सल आहे ऐं फिंगरप्रिंट रीडर बि पोइते कैमरा जे हेठां आहे। उहो फोन ग्राहकनि खे ॿिनि रंगनि में मिलंदो, जंहिंजी क़ीमत 699 चीनी युआन यानी 16,000 पाकिस्तान रुपयनि खां वधीक मुक़ररु कई वई आहे ऐं उहो हिन वक़्तु फ्री ऑर्डर बि मौजूदु आहे ऐं फोन जी बुकिंग ते क़ीमत 669 युआन मुकमल 16,000 पाकिस्तानी रुपया हूंदी। उहो फोन केतिरो वक़्तु ॿियनि मुल्कनि में मुतारिफ करायो वेंदो, हिन वक़्तु कंपनी पारां को बि ऐलान न कयो वियो आहे।